नमस्कार, मैं हूं कृष्णा शर्मा और जनता की आवाज में आपका बहुत बहुत स्वागत है। 3 साल पहले परमंडल में डिग्री कॉलेज सैंक्शन हुआ था, लेकिन ये डिग्री कॉलेज कड़वालता पंचायत में बन रहा है। उसको लेकर जनता की आवाज में आज परमंडल इलाके शिवनगरी में हम पहुंचे हैं और डिग्री कॉलेज को लेकर परमंडल की जनता क्या कहती है, आइए उनसे बात करते हैं। डिग्री कॉलेज को लेकर अपनी बात जो है परमंडल की जनता आपके समक्ष रखेगी। इनका यह कहना है कि डिग्री कॉलेज जो कि परमंडल में सैंक्शन हुआ था, लेकिन उसे मंडल में बनाया जा रहा है। उसके तहत आज जनता की आवाज में इनकी बात रखेंगे। इनका क्या कहना है एडमिनिस्ट्रेशन सांबा के आगे। जी सर। मैं ये कहना चाहता हूँ कि हमारा जिस स्थान पर हम खड़े हैं, तो ये हमारा परमंडल है, जिसे छोटी काशी के नाम से प्रसिद्ध है, बड़ा ऐतिहासिक तीर्थ स्थान है और काफ़ी देर से हम देख रहे हैं कि हमें डिग्री कॉलेज परमंडल मिला है। जो हमारे पसमांदा लोग रहते हैं, हमारे सराउंडिंग में रहते हैं, उनको ये दिया गया है, क्योंकि वहाँ पर ना सड़कें हैं, ना रास्ते हैं, ना बिजली है, ना पानी है, ताकि उन लोगों को ये अपॉर्चुनिटी मिल सके कि वो भी अपना पढ़ लिख कर आगे कहीं किसी और, मतलब, मैदान में जा सकें, उनके लिए। लेकिन मैं ये कहना चाहता हूँ कि काफ़ी देर से हमारी जद्दोजहद ये चल रही है। एडमिनिस्ट्रेशन जो है, वो हमारे साथ न्याय नहीं कर रही है और जहाँ से डिग्री कॉलेज को लेकर उन्होंने जाकर कड़वालता में उसको बनाया जा रहा है। हम इसके लिए न्याय प्रणाली में गए हैं और उनके बाद हमने गुहार लगाई है। उन्होंने ये 18 को सैंक्शन हुआ था, 3 साल तक ये झगड़ा चल रहा है। अब भी हम डबल बेंच में गए हुए हैं, लेकिन हमें बड़ा अफसोस से कहना पड़ता है कि एडमिनिस्ट्रेशन जो है, वो हमारी बात को नहीं सुन रही है, आईवॉश कर रही है हमारे साथ। हमारे साथ वायदे किए जाते हैं कि डिग्री कॉलेज परमंडल में खोला जाएगा, लेकिन बाद में क्या होता है? आज मैंने अभी अभी सुना है कि जो कड़वालता में जो डिग्री कॉलेज की प्रिंसिपल है, वो यहाँ पर आकर कहती है कि ਸਾਡਾ कॉलेज, डिग्री कॉलेज। मैं उससे पूछना चाहता हूँ, कब से आपका ये डिग्री कॉलेज हो गया? मैं कहना चाहता हूँ कि हमारे लोग, जो गरीब लोग हैं, जिनकी लिस्टें भी हमने बनाकर मैडम अनुराधा गुप्ता जी को दे दी हैं कि 200 के करीब करीब हमारे बच्चे बच्चियां जो हैं, वो इसकी वजह से पढ़ नहीं पा रहे हैं, क्योंकि देहाती लोग हैं, गरीब लोग हैं, उनके पास खाने को कुछ नहीं है। ये बात दूसरी है कि हमारे प्रधानमंत्री मोदी जी जो हैं, वो खाना दे रहे हैं, तो इसके हिसाब से वो बच भी रहे हैं और आगे चल रहे हैं, लेकिन उनकी बात करने वाला कोई नहीं रहा है। इसलिए हम बार बार गुहार लगाते हैं कि ये जो लोग आए हैं, हमारे ही स्टूडेंट जहां पर आकर बोल रहे हैं, तो इसका ये मतलब हुआ कि हमारी जलती रग पर वो नमक छिड़क रहे हैं। इसलिए मीडिया के माध्यम से हम उनको ये कहना चाहते हैं कि आखिरी सांसों तक हम इसके लिए लड़ते रहेंगे और डिग्री कॉलेज जो है, वो परमंडल में बनना चाहिए और परमंडल में बनाकर रहेंगे। हमारे साथ परशुराम जी हैं इसी परमंडल के और जनता की आवाज में इनका भी बहुत बहुत स्वागत है सर आपका। क्या कहेंगे सर, जिस तरह डिग्री कॉलेज को लेकर आज अपनी बात जो है जनता की आवाज में आप रख रहे हैं? हम आज बस स्टैंड परमंडल में अपनी आवाज़ इलाके की तरफ से, मीडिया की तरफ से बताना चाहते हैं कि परमंडल में 3 साल पहले डिग्री कॉलेज जो सैंक्शन हुआ था, परमंडल के चारों तरफ सराउंडिंग 20-25 गांव ऐसे हैं जिनमें ना सड़कें हैं, ना स्कूल है, ना रास्ता है, ना पीने का पानी है। अगर ये कहें कि कुछ भी नहीं है तो गलत नहीं होगा। और तीन बैकवर्ड पंचायतें हैं, उनके बच्चे, पहले यहाँ 10वीं तक स्कूल था तो 10वीं पास हुए, फिर 12वीं स्कूल पढ़ा तो 12वीं पास हुए। हम दावे से कह सकते हैं कि ये जितना रिमोट एरिया जो है, इसमें कोई भी 12 क्लास से ऊपर नहीं पढ़ा है। ये कॉलेज बना था तो हमने सोचा था कि हम भी तालीम के मैदान में मुल्क के साथ, बाकी दूसरे साथियों के साथ शामिल हो जाएंगे, लेकिन जानबूझकर हमें बिल्कुल एजुकेशन से दूर रखा जा रहा है और हमारी एजुकेशन ही ख़त्म की जा रही है। एजुकेशन ही नहीं, हमें भी ख़त्म किया जा रहा है। हम सरकार से पुरजोर ये अपील करते हैं कि जो हमारा कॉलेज परमंडल में सैंक्शन हुआ है, उसका मसला, जब सरकार ने उसका फैसला नहीं किया, तो जहाँ के लोग, जहाँ वो कोर्ट अदालत में गए हुए हैं और अदालत इसको सुन रही है, इसका फैसला अदालत ने भी करना है। लेकिन अदालत से पहले हम मीडिया के जरिए सरकार से अपील करते हैं कि हमारे कॉलेज को इधर उधर गली कूचों में बांटने की जरूरत ना करें। जो हमारा कॉलेज है, या फिर अगर और कुछ नहीं कर सकते हैं, तो जो जहाँ लोग जो हैं, जहाँ के रहने वाले हैं, जी, उनको ही कहीं ऐसी जगह पर शिफ्ट कर दिया जाए कि वो वहाँ जाकर अपनी तालीम हासिल कर सकें। अगर तालीम हासिल करने से हमें रोकना है, और हमारा कॉलेज नहीं बनाना है, तो इससे यही मतलब होगा कि हमें तालीम से महरूम किया जा रहा है। और सरकार और लोग बेहतर जानते हैं, जो आदमी तालीम से महरूम हो जाता है, उसकी क्या पोजीशन होती है, मुझे बताने की जरूरत नहीं है। मैं फिर दोबारा अपनी तरफ से ही नहीं, इस पूरे इलाके, क्योंकि ये अभी-अभी जो हम कुछ लोग खड़े हैं, ये जल्दबाजी में उठाया गया एक कदम है, मैं कहूँगा। जी। इसके लिए हमें इकट्ठे होना है, हमें देखना है क्या हो रहा है, क्या नहीं हो रहा है। ये एक स्कूल की तरफ से जहां आज कुछ हुआ, उसके जवाब में फौरी तौर पर ये रिएक्शन कर रहे हैं, वरना ये बात नहीं है कि हम जितने लोग जहां खड़े हैं, यही है। जहां 20-25 गांव हैं जो इसी स्कूल पर, इसी एजुकेशन पर निर्भर हैं। वह हम यही कहना चाहते हैं, बार बार कुछ कहना नहीं है हमें। यही कहना है कि हमारा कॉलेज जो सैंक्शन हुआ है, हमारे बच्चों को पढ़ाना है, हमें मुल्क के साथ मिलाना है, तो फौरी तौर पर इस कॉलेज को जहाँ खोला जाए। और हम जो मानते हैं कि एडमिनिस्ट्रेशन ने, मैडम जी ने, डीसी जी ने ये हमें कहा है कि आपके बच्चे कितने बच्चे हैं वहाँ, उन्होंने लिस्ट हमसे मंगाई थी, हमने लिस्ट मैडम जी को दी है, जिसमें 203 बच्चे दिए हैं, जिसमें 114 मेल हैं और 99 जो हैं, 89 जो हैं, वो फीमेल है। टोटल 203 बच्चे जो हैं, वो इस एरिया के जो 12वीं क्लास पास करके बैठे हुए हैं और वो आगे कहीं नहीं पढ़ रहे हैं। अगर पढ़ रहे हैं तो अपने रिश्तेदारों के, कोई जम्मू में होगा, कोई कहीं होगा, कोई कहीं होगा। तो इसलिए 68 बच्चे जो अभी हमारे इस हायर सेकेंडरी में पढ़ रहे हैं, वो भी अगले साल इसी कॉलेज में शामिल हो जाएंगे। तो मेहरबानी करके, हमें जगह के लिए कहा गया कि जहाँ जगह नहीं है, हमने जगह महकमे को प्रोवाइड कर दी है। और महकमा ने, जनाब एसडीएम साहब ने 2-3 दिन पहले जहाँ का जो जगह है उसको भी देखा, तो स्कूल को भी देखा, तो उन्होंने हमें यकीन दिलाया है कि मैं बहुत जल्द कॉलेज जो है यहाँ शिफ्ट करके परमंडल में खोल दूंगा। तो हम देख रहे हैं कि ये क्या हो रहा है। डीसी साहब तो कह रहे हैं हम बहुत जल्दी यहाँ कॉलेज खोल रहे हैं, और जहाँ कुछ आज देखने को कुछ और ही मिल रहा है। तो हम ये कहना चाहते हैं कि हम बहुत परेशान हैं एजुकेशन की तरफ से, और हमें परेशान ना किया जाए, सब लोगों को परेशान ना किया, यही हमारी लास्ट में रिक्वेस्ट है। कुमार जी हैं, जो पैंच हैं परमंडल के, और इनसे भी बात करने की कोशिश करें। जो डिग्री कॉलेज परमंडल में नहीं, मंडल में बनाया जा रहा है, इनका क्या कहना है जनता की आवाज़ में। बहुत बहुत स्वागत है सर। सबसे पहले मैं शुक्रिया करना चाहता हूँ जेके चैनल का, जो हमारे आपके माध्यम से इधर तक आए। जी। मैं ये बोलना चाहता हूँ कि जो ये कॉलेज खुल रहा है, डिग्री कॉलेज, जी। मंडल में खोल रहे हैं ये सब कुछ, नाम उधर कटवालता है जगह का, और बोर्ड परमंडल के लगा रहे हैं। अगर कॉलेज मंडल का है, कटवालता का है, उधर वो बोर्ड भी जो है कटवालता का लगाना चाहिए। और मैं यही कहना चाहता हूँ कि ये परमंडल में खुलना चाहिए, नहीं तो इससे ज़्यादा प्रोटेस्ट होगा, हम सड़कों पे आ जाएंगे। सबने यही कहा, मैं भी बार बार यही कहूँगा कि ये है, वो है, जगह है मिली, जो रेवेन्यू डिपार्टमेंट ने वो पता नहीं कैसे पहले क्या बोला कि जगह नहीं है, कैसे कहाँ छुप गई जगह, अभी कहाँ से मिली इनको जगह। मैं यही कहना चाहता हूँ कि जो कॉलेज परमंडल में खुलना चाहिए, नहीं तो इससे भी ज़्यादा प्रोटेस्ट होगा और लोग सड़कों पे आ जाएंगे। मोहन सिंह हैं, नायब सरपंच हैं देहून के, और ये भी जनता की आवाज़ में अपनी बात रखना चाहते हैं डिग्री कॉलेज को लेकर। सर, बहुत बहुत स्वागत जनता की आवाज़ में। शुक्रिया जेके चैनल का। सर, क्या कहेंगे सर आप इस पर, जिस तरीके से आप आज इकट्ठे? कॉलेज के बारे में बोलूँगा। जी। मैं यही बोल रहा हूँ कि जेह्का डिग्री कॉलेज है, वो परमंडल का है, वो परमंडल के में होना चाहिए, जहाँ के लोग सराउंडिंग एरिया में बहुत रहते हैं, लेकिन लोगों को हक नहीं मिल रहा है। जेको दूर है, 8-8 किलो, 10-10 किलोमीटर का लोग आते हैं, दगेड़ है, पाडल है, रजूल है, कुम है, वैसे और ग्रां, भजोली है, शड़गाल है, वो उन लोगों को बहुत ज़्यादा दिक्कत है। लेकिन इधर जेका परमंडल है, वो सेंटर प्लेस आता है और सेंटर प्लेस में होना चाहिए। सर, रिंकू कुमार जी हैं, नायब सरपंच जो है परमंडल के, और जनता की आवाज में आपका बहुत बहुत स्वागत है। सर, क्या कहेंगे जिस तरीके से आज जनता की आवाज में अपनी बात जो है डिग्री कॉलेज को लेकर आप रख रहे हैं? हम यही कहते हैं कि अगर सैंक्शन परमंडल के लिए हुआ है तो मंडल क्यों बन रहा है वो? वो परमंडल बनना चाहिए। और जितने हमारे इलाके हैं दूर दराज के, जो लड़के लड़कियां पैदल आती हैं, 8-8 किलोमीटर पैदल आते हैं, परमंडल बस स्टैंड में आएंगी और ऐसे भी बस में बैठकर मंडल जाएगी और बस निकल जाएगी तो फिर वो खज्जल हो गए बेचारे। हम ये चाहते हैं कि अगर परमंडल के लिए सैंक्शन हुआ, परमंडल ही बनना चाहिए। मुंशी राम भगत जी हैं, जनता की आवाज में आपका बहुत बहुत स्वागत है। सर, क्या कहेंगे जिस तरीके से आज जनता यहाँ पर खड़ी है और जनता की आवाज में डिग्री कॉलेज को लेकर अपनी बात जो है आप क्या रखेंगे सर? बहुत बहुत शुक्रिया जेके चैनल का। जिन्होंने इतनी दूर, हमारे दूर दराज गांव में आकर लोगों के आवाज़ सुनने के लिए आए हैं। डिग्री कॉलेज सर प्रमंडल का है। आज की ये डिमांड नहीं है, हम प्रदर्शन नहीं कर रहे हैं। ये कम से कम भी 50 साल हुए हैं हमें यही प्रदर्शन करते हुए। अगर ये डिग्री कॉलेज प्रमंडल का आया है तो बन रहा है कटवालता में। जैसे हमारे पहले ब्लॉक परमंडल था तो हेड क्वार्टर बड़ी ब्राह्मणा में रहता था। हमारे साथ तो बेन्यायी शुरू से होती आई है और अभी भी हो रही है। और गवर्नमेंट की तरफ से डीसी मैडम ने जगह भी देखी है, स्कूल भी देखा है, सब कुछ देख कर अभी तक उसका जो डिग्री कॉलेज का काम जो शुरू है वो मंडल में ही शुरू हो रहा है, कर रहे हैं। और हमारे जो बच्चे 10-10, 20-20 किलोमीटर से पैदल आते हैं, तो पैदल आकर परमंडल में, इसके वजह से अगर ये बसें, थोड़ा सा बसों का भी प्रॉब्लम होती है। एक बस निकल जाए, 2 घंटे के बाद दूसरी बस आती है। तो जब मंडल में जाएंगे तो इसके अलावा हम जम्मू में ठीक थे, मगर हमारा हक है परमंडल का, हम हक लेकर ही रहेंगे। अगर ये नहीं कोई गवर्नमेंट हमारी बात सुनेंगे और हम सड़कों पर भी प्रदर्शन करेंगे और रोकेंगे। सैंक्शन वगैरह तो परमंडल के ही हुआ है ना? परमंडल का, ये परमंडल का सैंक्शन हुआ है। और जहाँ को कटवालता का है, जो कटवालता में जो काम हो रहा है पंचायत कटवालता में, तो कटवालता लिखना चाहिए वहां पर, परमंडल क्यों लिख ले रहे हैं? नाम आपका और ओह् गल्ल डोगरी च ओह् मिगी आई जंदी ऐ। ओह् जनानी साढ़ी ते जने खने दी भाबी बनाई दी ऐ उत्थें। एह् ते साढ़े कन्नै ते अज्जै दी गल्ल थोड़ी ऐ, एह् बड़ी परानी गल्ल ऐ, जेह्ड़े एह् साढ़े कन्नै बेन्याइयां होंदियां रेहियां न। ओह् आखदे डोगरी च भई, बिज्जे दे कट्टियां ते सुत्ते दे कट्टे। ओह् स्हाब ऐ साढ़े कन्नै होआ दा, चीज साढ़ी ते लेइयै बरता दे ओह्। केह् आखगे सर, केह् मैसेज रौह्ग जो जनता दी आवाज पर सांबा प्रशासन? जनता दी आवाज कन्नै सारा दुनिया जेह्ड़ी पूरा इलाका, अजें ते किश बी नेईं हैन, लोक आए दे न, एह् द'ऊं च'ऊं ग्राएं दे मुजरिम मुजरिम आदमी आए दे न। अगर जे इक द'ऊं दिनें च किश होंदा ते खरी भली, जे नेईं होंदा ते जनानियां, बच्चे सारे जिन्ने बी हैन, एह् सारे हाईवे इंदा रोकी देगे और अस अपना कालेज जेह्ड़ा परमंडल बनाइयै दसगे। सर, कृष्ण देव जी है, वो भी जनता की आवाज़ में आपका बहुत बहुत स्वागत है सर। क्या कहेंगे सर, जिस तरीके से आज जनता की आवाज़ में अपनी बात जो है रखना चाहते हैं सर आप? पहले तो जेके चैनल का शुक्रिया जो आज आप न्यूज़ लेने आए हैं। जी। तो आपका बहुत बहुत शुक्रिया। जनता की जो आवाज़ है, जो परमंडल के एरिया की, जो सराउंडिंग एरिया है, तो सराउंडिंग एरिया में कॉलेज आया, तो आया तो सही परमंडल के नाम पे, बन रहा है कटवालता में, मंडल जगह है, फिर बोलते हैं ऊपर से अट्रैक्शन होती है, परमंडल में जगह ही नहीं है, मिलती नहीं है जगह। एसडीएम साहब भी आए, डीसी साहब भी आए, सब ने जगह देखी कि परमंडल में जगह है, और जो मंडल में बनाई जा रहा है वो तो शमशान घाट में बना रहे हैं, प्रॉपर शमशान घाट है। और कोरोना के टाइम पे इन्होंने क्या किया कि वहां लाशें जलाते थे, अभी वो कॉलेज बना रहे हैं। वो क्या इंतकाल जगह है? परमंडल में बोलते हैं कि जगह क्या है, धर्मार्थ की है, मंदिर की है, हम भी वो मंदिर के हैं, सारी दुनिया मंदिर की है, तो जगह है। ये जो गलतफहमी फैलाई जा रही है कि परमंडल में जगह ही नहीं है, कि कहाँ नहीं है जगह? हम रहते हैं जहां पे, जगह है, क्यों नहीं है? जगह लें और प्लीज जो भी कॉलेज मंडल में बन रहा है वो परमंडल बनना चाहिए, नहीं तो ये लोग सड़कों पे आएंगे। जनता की आवाज़ में आपका बहुत बहुत स्वागत है सर। क्या कहेंगे सर, जिस तरह डिग्री कॉलेज को लेकर अपनी बात जो है रखना चाहते हैं? सर, मेरा नाम अमित कुमार है और दियोन पंचायत है। सर, हमारे इधर कम से कम 30 किलोमीटर की दूरी वो हमारे एरिया है और दूर दराज एरिया है सर, पहाड़ी एरिया है। और हम चाहते हैं सर, परमंडल एरिया में हमारा डिग्री कॉलेज बने और हमें स्टूडेंट जो हमारे हैं नज़दीक में जो हो, हमारा स्कूल अच्छे हो सब कुछ। और सर, हम ये चाहते हैं कि परमंडल में डिग्री कॉलेज होना चाहिए और हमें जो दूर दराज पैदल आना पड़ता है सर, हमारे लिए ये परमंडल के लिए अच्छा है सर डिग्री कॉलेज। कहीं ना कहीं सैंक्शन यहाँ के लिए हुआ है, लेकिन बन वहाँ रहा है, उस पर आपने अपनी बात रखी सांबा प्रशासन के आगे? जी सर, बहुत बार इधर सुनाई नहीं हो रही है, परमंडल की कोई आवाज़ सुनाई नहीं होती। जो परमंडल की चीज़ आती सर, वो कहीं आगे पीछे और चले जाती है सर। इसका ये है कि जो परमंडल ब्लॉक है, जो ब्लॉक परमंडल में ही होना चाहिए। जो भी डिग्री कॉलेज परमंडल का आया है सर, वो परमंडल में ही होना चाहिए। और जो भी डेवलपमेंट हो परमंडल की, वो परमंडल में होना चाहिए। जैसे भी हो सर, पंचायत यही चाहती है कि परमंडल में होना चाहिए सारा कुछ। ऐसा क्या लगता है कि इस प्रशासन द्वारा अगर सैंक्शन परमंडल में हुआ तो वहाँ पर क्यों बन रहा है? बाकायदा उनका नाम भी यहाँ का वहाँ पर बोर्ड लगाया जा रहा है, लेकिन बन वहाँ पर रह रहा है। सर, इसकी तो सारी सरकार की जिम्मेदारी है कि यहाँ का प्रोजेक्ट है इनका, जहाँ होना चाहिए, परमंडल का दिया उन्होंने और परमंडल में बनना चाहिए सर। ये तो जिम्मेवारी सरकार की भी है कि जहाँ का उन्होंने किया सिलेक्ट, वो बनना चाहिए सर, यहाँ पे भी हो। तो जनता की आवाज में आपकी क्या मांग है सर, कहाँ होना चाहिए डिग्री कॉलेज? यही मांग है, हमारे परमंडल में होना चाहिए और सभी जितने भी हमारे बच्चे दूर दराज के हैं, जहाँ पे परमंडल में ये डिग्री कॉलेज होना चाहिए, तो अच्छी सुविधा हो हमें और भी डेवलपमेंट हो, उसके साथ साथ सर होना चाहिए, डिग्री कॉलेज परमंडल में होना चाहिए। हमारे साथ मिंटू शर्मा जी हैं और जनता की आवाज में आपका बहुत बहुत स्वागत। सर, क्या कहेंगे जिस तरह से आज जनता अपनी बात जो है डिग्री कॉलेज को लेकर रख रही है? दिक्खो जी, जेह्ड़े साढ़े इत्थै बच्चे न छोटे छोटे, हून इन्नी दूर अस मंडल ते अस जाई निं सकदे, की के 7-8 किलोमीटर पैदल ऐ। पैदल पैह्लें इत्थै परमंडल आङन, परमंडल दा फिर अग्गें गड्डी बैठङन ते जाङन मंडल। मंडल दा फ्ही उ'नें शामीं बी जिसलै उ'नें आना 4, 4:30 बजे, फिर इत्थै औङन गड्डी च, इक गड्डी मिस होई ते 5 बज्जी जाने इत्थै आंदे। फिर इत्थुआं उ'नें अग्गें जाना पैदल, पैदल गे, पैदल जाने दे बाद उ'नें 7-8 बजे घर पुज्जना। ओह्दे इस्सै करियै कि अस इ'यै चाह्न्ने कि जेह्ड़ा साढ़ा कालेज ऐ, ओह् जेह्ड़ा परमंडल दा आए दा, परमंडल गै बनै। उत्थै तुस बोर्ड दिक्खो जेह्ड़ा लग्गे दा ऐ, उत्थै बी इ'यै लग्गे दा कि परमंडल ऐ, मगर बने दा मंडल ऐ ओह्। इत्थूं दा 6 किलोमीटर पिच्छे ऐ ओह्। हैं, उस चीज दी जेह्ड़ी अस सोचना चाह्न्ने कि जेह्ड़ी चीज ओह् बनी दी ऐ, परमंडल आस्तै आई दी ऐ, ते परमंडल गै बननी चाहिदी। कि साढ़े जेह्ड़े छोटे छोटे बच्चे जेह्ड़े उत्थै जंदे न एड्डी दूर, ओह् जेह्ड़े इत्थै गै पढ़न आनियै उप्परा पैदल आंदे न, चलो उ'नेंगी घैंटा इक रैस्ट मिली जाग जाइयै जंदे गै। चलो जी, इन्ना। किन्ना ग्रां जेह्ड़ा खासकर जेह्ड़ा एह्दा फायदा लेई सकदा परमंडल, किन्ने ग्रां पे? दिक्खो जी, 21 ग्रां न साढ़े उप्पर जेह्ड़ा एह्दा फायदा लेई सकदे न। जेह्ड़े ज्यादा तो ज्यादा इत्थुआं जाना होऐ कोई 8 किलोमीटर लास्ट ग्रां पौंदा ऐ, जेह्ड़ा उप्पर रयूल पौंदा ऐ, ओह् लास्ट ग्रां ऐ, ओह् 7-8 किलोमीटर पैदल ऐ। ओह्दे आस्तै कि अस इ'यै चाह्न्ने कि जेह्ड़ा कोई कालेज ऐ जेह्ड़ा ओह् परमंडल गै बनना चाहिदा ऐ। सैंक्शन सर इत्थै होए दा परमंडल वास्तै, लेकिन बना करदा उत्थै। हां जी, हां जी, 3 साल होई गे सैंक्शन होए दे परमंडल आस्तै, कि आखदे जगह निं ऐ, जगह बी हून डीसी मैडम ने सिलेक्ट कीती दी ऐ, ओह् दिक्खियै गेदे न। तो केह् आखगे एह्दे पर तुस सांबा प्रशासन गी, एडमिनिस्ट्रेशन गी केह् आखगे जनता दी आवाज दे थ्रू? अस सांबा प्रशासन गी इ'यै आखना चाह्न्ने कि जेह्ड़ा कालेज परमंडल आस्तै बने दा ऐ, ओह् परमंडल गै बनना चाहिदा। चलो, जे साढ़े बी जेह्ड़े बच्चे न छोटे छोटे, उ'नेंगी थोह्ड़ी स्हूलत जेह्ड़ी बनी जा। हमारे साथ मोहन लाल जी हैं, जनता की आवाज में आपका बहुत बहुत स्वागत सर। जिस तरीके से आज जनता की आवाज में अपनी बात रख रहे हैं कि सैंक्शन जो है हमारा परमंडल में डिग्री कॉलेज हुआ है, लेकिन कड़वालता पे बन रहा है, तो क्या कहेंगे सर इस तरह? सर, अस ते इ'यो करगे कि जेह्ड़ा परमंडल जेह्ड़ा सैंक्शन होए दा ऐ, ओह् परमंडल गै बनना चाहिदा। साढ़ी कोई लड़ाई थोड़ी कुसै कन्नै, ना मंडल आह्लें कन्नै, ना दूई पार्टी। गौरमेंट ने जेह्ड़ी ऐ सैंटर, मतलब जेह्ड़ी ओह् गौरमेंट ऐ, मोदी गौरमेंट ऐ, उसने इक कालेज जेह्ड़ा ना इक गरीब इलाके जेह्ड़ा ना उसी दित्ता ऐ, मतलब ऐ। ते हून जेह्ड़ा ना दूई जगह पे, मेरी गल्ल सुनो, जेह्ड़ी इक जां ना कोई पंचैत होऐ जां डिस्ट्रिक्ट वाइज होऐ, जित्थै दूई जगह बनै। सिर्फ परमंडल दा नांऽ ऐ, परमंडल दे उप्पर गै एह् निं ऐ कि जेह्ड़े बोर्ड न ओह् लाइयै तुस नांऽ उत्थै, अज्ज बी जेह्ड़े सवेरे बच्चें ने नायरे कीते न, ओह् परमंडल दे बोले, लेकिन परमंडल एह् कालेज जेह्ड़ा ऐ ना ओह् मंडल बना करदा। नायरे परमंडल दे लाने, जेह्ड़ी ओह् मैडम जेह्ड़ी बोली ऐ, मतलब ऐ, इक ते पैह्ले नंबर एह् ऐ कि जेह्ड़े लोक, जेह्ड़े मुलाजम जेह्ड़े लोक न, उं'दा कम्म ही निं ऐ कि असें लोकें गी लड़ाना, मतलब लड़ा करदे न साढ़े गै बच्चे ते साढ़े गै खलाफ करा करदे न। मतलब ऐ बिल्कुल जेह्ड़ी ऐ गलत जेह्ड़ी ऐ, एह्दे कन्नै गौरमेंट बी जेह्ड़ी ऐ ओह् बी गलत करा करदी ऐ। गौरमेंट ने बी दिक्खना चाहिदा, जेह्ड़ी सियासी लोक न उ'नें बी एह्दे बिच आना चाहिदा। कोई बी पार्टी दे हैन, में निं आखदा कि बीजेपी दे न जां दूए न, सारे लोकें जेह्ड़ा ना ओह्दे जेह्ड़ी चीज ऐ, साढ़ी कोई लड़ाई ते कोई कुसै कन्नै है निं ऐ, ना गै मंडल आह्लें कन्नै ऐ, ना गै गौरमेंट। जेह्ड़ी इक चीज सैंक्शन होई ऐ, कि सैंक्शन होई ऐ, मिगी गल्ल सनाओ कि ओह् उत्थै बननी चाहिदी। इ'यां जगह नेईं ऐ, लोकें दे मकान बनी दित्ते, गौरमेंट ने एह् करी दित्ता, उ'नेंगी कोई मुआवजा नेईं। ओह्दे वास्तै गौरमेंट कोल जेह्ड़ी पूरियां जेह्ड़ियां पावरां हैन, जिसलै कालेज दी बारी औंदी ऐ ते उस दे बेल्लै जेह्ड़ी ऐ ना, ओह् दूई जगह जेह्ड़ी गौरमेंट से एह्दे च पूरी जेह्ड़ी ऐ ना, में गौरमेंट जेह्ड़ी इसलै मोदी सरकार ऐ, में उं'दे कन्नै बी आखना, और जेह्ड़े उं'दे जेह्ड़े ऐह्लकार न, क्या, जिन्नी बी पार्टियें दे हैन, उं'दा में इस बेल्लै नांऽ निं, मतलब उ'नें बी इस लैना चाहिदा कि इन्ना जेह्ड़ा इलाका जेह्ड़ा सब जेह्ड़ा ना दूर दराज दा इलाका ऐ, सब लोक जेह्ड़े ना पैदल औंदे न, केईं एह् लोक 21 ग्रांऽ न जि'नें जेह्ड़े रस्ते गै निं हैन। ते इस करियै में इ'यै चाह्न्नां कि जेह्ड़ी परमंडल जगह उ'नें दस्सी दित्ती ऐ, इक नेईं जे उ'नेंगी ओह् ऐ, दूई जगह बी अस दस्सी सकने आं, त्री बी दस्सी सकने आं, भाई जगह नेईं। साढ़े अमर चंद होर न, उ'नें बी जगह आखी, भाई में दस्सी दिन्ना, होर बी जेह्ड़े लोकें ने आखेआ भाई अस जगह जेह्ड़ी ऐ ना ओह् देई दिन्ने आं। एह् ते जेह्ड़ी एह् गौरमैंट जेह्ड़ी ऐ ना, उ'ऐ लड़ा करदी ऐ जेह्ड़े। परमंडल दी केह् आवाज ऐ कि इत्थै बननी चाहिदी? दिक्खो, एह् सैंक्शन गै परमंडल ऐ, आवाज की ऐ? कुसै ने कोई एह् ते दान ते दित्ता निं ऐ, भाई मंदर चाढ़ेआ ऐ, ते गौरमैंट ने, सैंटर गौरमैंट ने इक चीज जेह्ड़ी सैंक्शन करी दित्ती ऐ कि परमंडल वास्तै ऐ। जी। ते ओह् परमंडल गै होनी चाहिदी ऐ। साढ़ी लड़ाई ते ओह् ते जनानियां जेह्ड़े लोक जेह्ड़े न ओह् लड़ा करदे न, क्या सरपंच न, क्या पैंच न, कोई गौरमैंट ऐ। जी। कि साढ़ी ते लड़ाई ऐ कोई निं, समां साढ़े बच्चें गी आनियै इत्थै जेह्ड़े न साढ़े खलाफ नारे लेई पे न लोआन, जेह्ड़े न ओह् न केह् आखदे, जेह्ड़े उत्थूं दी जेह्ड़े प्रिंसिपल न जां जेह्ड़ी मैडमां न जां जेह्ड़े लोक न जेह्ड़े उं'दे कन्नै आइयै ते साढ़े दे बच्चें गी, साढ़े गै बच्चे न जेह्ड़े उत्थै पढ़ा करदे न, केह्ड़े न कोई। अस हून उं'दे पर जेह्ड़े पत्थर ते ओह् साढ़े पर चलान, मिगी गल्ल सनाओ, गौरमैंट ते इत्थै तक्कर जेह्ड़ी ओह् आई गेई ऐ, गलत गल्ल करा करदी ऐ। में सारे जेह्ड़े ना नरेंद्र मोदी जां जेह्ड़े साढ़े इस बेल्लै जेह्ड़े बी ऐह्लकार ऐ, राणा, कोई बी हैन जेह्ड़े न, में सारें अग्गें जेह्ड़ी साढ़ी बीजेपी दी जेह्ड़ी ऐ, दूई ऐ, सारें अग्गें इ'यै गुजारिश करना कि जेह्ड़ी चीज सैंक्शन परमंडल च होई ऐ, परमंडल च गै बननी चाहिदी ऐ। साढ़ी कोई लड़ाई निं ऐ कुसै कन्नै, ठीक ऐ नी, ना पैंचें कन्नै, ना सरपैंचें कन्नै, ना पब्लिक कन्नै कोई लड़ाई निं ऐ। एह् ते हर इक चीज होंदा, जे चीज जित्थै जित्थै मिलदी ऐ, ओह् उत्थै गै बनदी ऐ। जां ते कोई लान ना, उत्थै क्यों ला करदे न ओह् जेह्ड़े ना गलत बोर्ड लाइयै, मतलब ऐ, एड्डे एड्डे अफसर होइयै ते ओह् जेह्ड़े लोक बच्चें गी बी और एह् पढ़ाई करा दे न, गुमराह करा करदे न लोकें गी। जनता की आवाज में परमंडल की शिवनगरी की जनता ने अपनी बात जो है जनता की आवाज में आपके समक्ष रखा होगा, आपने भली भांति सुना होगा। परमंडल की जनता का कहना है कि परमंडल में ही 3 साल पहले सैंक्शन जो है डिग्री कॉलेज हुआ था, लेकिन अब कड़वालता पंचायत में डिग्री कॉलेज बन रहा है। कहीं ना कहीं परमंडल की जनता का यह कहना है कि 21 गांव परमंडल में पड़ते हैं और उनके बच्चों को 6 किलोमीटर के करीब जो है कड़वालता पंचायत में जाना पड़ेगा। इसके तहत जनता का यह साफ तौर पर कहना है कि सैंक्शन अगर परमंडल की शिवनगरी में हुआ है तो कड़वालता पंचायत में इस डिग्री कॉलेज का निर्माण क्यों? अपनी बात जो है जेके चैनल के माध्यम से जनता की आवाज में उन्होंने रखी है। तो दीजिए इजाजत, फिर ऐसे ही एक स्टोरी के साथ आपके समक्ष जनता की आवाज में मुलाकात होगी। तो देखते रहिए कृष्णा के साथ जनता की आवाज, कैमरामैन भूपिंदर सिंह के साथ। धन्यवाद। जय शंकर।